गणपतये नमः। मुदाकरात् मोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतंसकं विलासिलोकरक्षकम्। अनायकैकनायकं विनाशिते भदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम्। न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं न मत्सुरारिनिर्जरं नताधिकापदुद्धरम्। सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरन्तरम्। समस्तलोकसंकरं निरस्तदैत्यकुञ्जरं दरेतरोदरं वरं वरे भवक्त्रम् अक्षरम्। ॐ गणपतये नमः। कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं मनस्करं नमस्कृतां नमस्करोमि भास्वरम्। अकिञ्चनार्तिमार्जनं चिरन्तनोक्तिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्वचर्वणं। प्रपञ्चनाशभीषणं धनञ्जयादिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणवारणम्। निकान्तकान्तदन्तकान्ति मन्तकान्तकात्मजम् अचिन्त्यरूपमन्तहीनं मन्तराय कृन्तनं हृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनां। तमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्ततम्। ॐ गं गणपतये नमः। महागणेश पञ्चरत्नम् आदरेण योऽन्वहं प्रजल्पति प्रभातके हृदि स्मरन् गणेश्वरम्। अरोगितामदोषतां सुसाहितीं सुपुत्रतां समाहितायुरष्टभूति मभ्युपैति सोचिरात्। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गणपति बप्पा मोरया मंगलमूर्ति मोरया।
गणेश देव